मीडिया पर बनाता गेस्टर कहिदा जीजा एकर हमें मिनिस्टर रे सुन सोशल मीडिया पर बनाता गेस्टर कहिदा जीजा एकर हमें मिनिस्टर ओकरा देहिया के जारी दिहब जा डाली के किरासन घर में ठेकान नइखे खाई के राशन कहता सरवा घुमाई प्रशासन घर में ठेकान नइखे खाई के राशन कहता सरवा घुमाई प्रशासन। म्यूजिक बाय कन्हैया राठौर। बुझ जोनी हमरा के ककरी के भजिया 2 मिनट में नाप देनी अवकतिया अरे जिला हिलेला रे पगला। बुझ जोनी हमरा के ककरी के भजिया 2 मिनट में नाप देनी अवकतिया बुझाई बड़ी बड़ी देता सुनाई उहु सरवा भाषण घर में ठेकान नइखे खाई के राशन कहता सरवा घुमाई प्रशासन घर में ठेकान नइखे खाई के राशन कहता सरवा घुमाई प्रशासन। लागे जोनी हमरा से जाके मनावा विकास अमूल के ओकर जीजा बनावा लागे जोनी हमरा से जाके मनावा विकास अमूल के ओकर जीजा बनावा केहू स्वतंत्र के छीनी न सिंहासन घर में ठेकान नइखे खाई के राशन कहता सरवा घुमाई प्रशासन घर में ठेकान नइखे खाई के राशन कहता सरवा घुमाई प्रशासन।